शर्मा। और मैं हूँ राजू तिर्की। कि एक बेहतरीन चैनल जो आवे वाला है राउर मन कर बीच में, वो चैनल के राउर मन लाइक करा, सब्सक्राइब करा, बहुत ज़्यादा प्यार करा। और वो चैनल का नाम है श्याम म्यूजिक प्रोडक्शन और जेकर प्रोड्यूसर है के रवि श्याम जी। और आगे तो बोल नहीं बोलबी। बोलबी। इस गाने में बहुत सारा ट्विस्ट भी है, सैड भी है, कोई अदर कैरेक्टर भी है। अभी नाम बता सकते हैं लेकिन अभी सरप्राइज है, बाद में देखिएगा। और डांस भी है, तो बहुत सारा इसमें है, तो आप लोग ज़रूर देखें और तो लाइक, कमेंट, ले दे के मान के चला कि एकर में जमे जमे बहुत अच्छा कहानी भी है, डांस भी है, तो एक टर्निंग मोड़ भी है लाइफ में, जैसन कि प्यार मोहब्बत होवेला, दर्द होवेला। और दर्द भरा में तो बता तो मैं, सिंगर का नाम है कि इग्नेश दा, इग्नेश कुमार, जो बहुत ही जबरदस्त गाना के गाया है। राइटर है कि हम इनका भाई बुनकर बाबू जी। और तो ये चैनल है के कहाँ कर के? छत्तीसगढ़, कोरबा। तो ये चैनल के लाइक करो, सब्सक्राइब करो, ढेर सारा प्यार दो सबके, जमे जमे झारखंडी जोहार।